हाय फ्रेंड्स, अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ गाणी पाहण्यासाठी खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा। मन घडी घडी केरीची ये चोटा, तारे हाते माझ्या लावून मारो सोटा. तोन कत तोन कोनी केरो। आदि शक्ति वेती तू। हा, तू सास कुटरी ती ना सोटा धरा यार केरो छी, बस तू रीस कर ले। तू आदि शक्ति वेती, जना म देवी वेती ना भगवान विष्णु वेतो, तारे हाते चक्र दिनो, गदा दिनो, तोन त्रिशूळ दिनो तो। हा, हा। कमल दिनो। वा, वा, वा। हो, हो, हो। बेसन चार लंबडी कियो तो। हा, जना केरो छू। तू सोटा अन अजी काई तो छक्का, मारो घाघरो पेर केरी, ई काई करू केरी एनो। वराळी घरेन चचना, चचना कर जाऊ तमाशा देखाडते। मन मारो घाघरो म तारो पेर लूचू आज। हा। हाव कोनी? हा। अन तू खुल्ला होगर हाटे म। म हिजरा जाऊं छू, तू माटी ऊपर देखा, पान नंबरी कोमणे छे। म एंटो लकू छू, तू होम बतो लक देखा। होम बतो लके नी, काई नी, जीरो लके छी, जीरो। ए सारू केरो छू, माटी, माटी केरो मोहन। तांडेम नायकी कुण करच? माटी। तांडेम कारभारी कुण करच? माटी। घरेम बाटी? मार बाई। कुणस बाई, मोठ नानकी? मोठी कुणी बा, मार देवे सरीक छू। हा। चमकरे छे देव। निक्का अन मन मुच्चे छकाई केरी जाय। एवढी देख मुच्चे दिकारी का तोन मारी? आओ, ये छातीच काय पुसतार, मुच्चे पुसणार खबर का? हे सारू, घडी घडी केरी रे मानाचे। सामळला भजन। पहिला निरंजन निराकार वेतो, जल थल भरो तो काईच कोनी वेतो। शून्यकार सूज जीरो येती तारे जीरो। शून्यकार सूज पडी ती। जना वोरे माई पांच शून्यरो एक आकार कीदो छू मा। आदि शून्य, मध शून्य, चतुर्थ शून्य, पंच शून्य, पंच महाशून्य। वोरे माई आठ स्वरूप येते मार। अतीत, अभ्यागत, अपरूप, अमूळ, अकूळ, अगोचर, अगमय, अगणित, चराचर। आठ स्वरूप येते मार, जेरे माई म तोन घडलेन आये छू। एकाएकी पुरवंत राजा बाप का केरी छी? ए, याडी केरी तू, याडी का? खाली त्राडी घरेती पेदा वनी ये तू। बापेर नाम का केरी छी तू? हिजडा केरी छी, वन बेहोर नाम ले छी। हिजडा का केरी छे जीव? हा। केराय राटीच काय ये तोन? कुतरा हिजडा का को? माटी माटीच कच। हा। बाईन बाईच कच। बाईच कच, बाई। मारी माँ भेने बेटीच, वसी शब्द मतला। खाली वातेरो शर्त रेणो। अन अंगड्या एक वात के, तम सामळेवाळो हे, ही बांडो पवार छ कच काय मार हात फेरन दिते ते काय की नाही? अरे भाई, करे, करे, एक चार तो आई रो। बांडो कोनी, हमार डोकरी तो पापी चरी गी, पापी वामण मनस घाल लीदो। केन छोरी गर्भवती हेगी केन, उ छोरीन घरेन कुले जाय केन अजमेर खेतेम जणन फेक नाकी। हा। जणन फेक नाकी उंदाड, एरी याडीन घरेन लेगे तो मार नाकच केन, हा। राठोड चव्हाण पवारेन बलाताणी नसाब घाले, 52 पाडा लोकुन बलाए, हा। वडे झाडे नसाब चालरो तो। अरे वा, पूछे चव्हाणेन। चव्हाणेन पूछे भेळे छी काई भेळू नी के, राठोडेन पूछे राठोड भेळी तो कोनी, पवारेन भेळी तो कोनी। अरे वा, वा। जना 52 कागला वडरे ते उंदाड कागला वडरो थो। देख रे लागो अजमेर खेतेम जणन फेक मेली। आजेती तेरा ने मेरा अजमेरा केराय, कागला वडरो चेर वासीगार कागला वी आणि आजेती वडत्या केराय केन, कोनी एक जात कर नाके हम। वा रे वा, बामणेर खानदान काय रे तुम्हारा? हमार कोनी रे? हा। वडत्यार लोक। हा, वो टोपरे कासली रे। आणि इनूर डोकरी, इनूर ये काई किदेस कुचू। आओ। 52 पाडा। पाडा पडे। हा। पाडा कत पडे हो? ए राणी, तारी। ए, ए। या मोबाईल पकड थोडा। भजनेरो रूप चावछ, जना म तोन घडो तो, जना मन असे टेमेन एक रुंड पडो, जसे टेमेन मन एक इच्छा ही केन म तोन मार पाकतीम घाल लिदो। घाल लेताणी एक बगाई मारो, एक बगाई मारो, एक चुटकी मारो, एक चुटकीर 360 चुटकी, 360 चुटकीर एक घटका, एक घटकार आठ घटका, आठ घटकारो एक प्रहार, एक प्रहारेर आठ प्रहार, आठ प्रहार करन एक घंटा बनायो, एक घंटार 12 घंटा, 12 घंटार 24 करन एक रातन दाडो बनायो। एक रातन दाडो बनान असे 30 करन एक संवत्सर कतो एक महीना किदो, एक महीनार 12 महीना किदो, 12 महीनार 6 महीना किदो, 6 महीनार करन एक वरस किदो। एक वरस करताणी अनंत युगेन घडो, अनंत युगेन। असे अनंत युगेरा 14 कोटी वेते, 14 कोटी। भर भर लाऊं ए तार घड़ियारो पाणी। घडी घडी चोट्टा, घडी घडी काई माररी छी। वा। माटीर लार तू आई मेली जो कोण बाई। पण दोई असा। हा, हा। चांदनी चौक का नजारा ना होता, वाह, वाह। इंडिया गेट का सितारा ना होता। ये। ए भाई। राठोड़ की लड़कियां अगर फैशन ना करती तो पवार का लड़का आवारा ना। तू समाजे मा केची मन चोर। आज रात वतारू तार डोर। ई तो छोरा भारी पामार छे रे। हा, कोनी, कोनी। ई तो हुळ्या हुळ्या उंडो जामेलो, भारी भारी गीते पाड रो। एक दाड नाम कमायची बेटा, हे तांडेरो केन लागत छे। मीठ मछली, मीठ मछली वाला को मीठ मछली। 80 80 करो रे, असे छिटा पण तयार करो रे। हा। तार वदार भजन भले 21 छिटा पर छेदरे कोनी। 13 इदे, इदे, ई तो आजी तसे मोटो तो 13-13 वर्षेर छिटा पर सदन तार भजन सांभळेरी कमी। वा, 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 वा। का? हनु बडाणू चाय रे। मेरे सारू काई के छोरा के रे। आज रात वतारू तारी डोर। डोर उतारन काई करू करे? डोर, डोर। तू डोर उतार। हा, तू तमाशा देख। ए, येंडो। मारी तांडरी। भाडा मारो। बेटा, तू कुणसे जातेरो छे? चव्हाण। चव्हाण तो लागेच का घबरावो छे? हा, इडे, तू वो ढंगरीन लेला, म ये डोकरीन लेलो। ए, डोकरी मत ले, पाप लागे, डोकरी मत बेटा। ए, डोकरी काई नादान छेनी हो। मजबूत छ वो। आजी चार पाच जण केरीस का? येर सारू येर काई पूछू? आओ। नाक देखन नतनी कुठाय वाळी छोरी। ये पवारे रे छोरान पटाय। पकड़, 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 हात दुखले बाबा। ई नाचू चुकून उठो हम। जरा चमक मत, धूप बोल मारे का कोई। येन भी खर्चा दिया। का केरो तू? रे, येनच कूचू डोकरी, तू सांभाळायला एवढी बीडी मत पी। डोकरी मत का। ये सर तोन काई केरो छू? हा। तुझे देखेंगे तारे तो जिया मांगेंगे। ए, हावे। तुझे देखेंगे तारे तो जिया मांगेंगे। हाँ। सर से पल्लू सरकने मत देना, वरना बूढ़े भी जवानी की दुआ मांगेंगे। इधर असे तो अगर हम भळगे, हाँ। तू रातेस काई करस? ई तो उनुन देखो खर्चा दिया कर रो जी। बोल। ई तार बाजू है रो। ए, वो चमका ना की सजी बोल रो। नाक देखन नतनी कुठाय। कोण? माटी? हा। काई करे वळोस? काई करे? सारी तांडेरो नसाब माटी कर लावोस। माटी करे। बाई मनक्या नसाब कत करच? वारे वा, बंधारे आडम झाडा बसेर जाय कर हमें थोरी हो। कत? बंधारे मा हांगेर जाय। माटी कत करच? माटी तांडेर माई झाडे हेड कर। अन बाई? बाई जो बंधारे आडम कंटी आडम आई। हा। मन मारो माटी घणो मार रो। हा। हांगती हांगती वाते करे वाळी है। अमोल। आओ। माटी मरगो। हा। तो बाई मनक्या घरे बेसन रोच। ई मरगी, हा। तो म एन घसको पाळे जान बाळे आऊं। तू माटी ची नी, तू बाळे ची। आणि ये म मरगो तो? घुगरी काढे, छाती माथो कुट रे, अब कोण तमाशा देखे वाला, अब कोण तमाशा देखे वाला। हा, बोले, आणि जी, म आंग धरगो। हा। सी लट्टा छोडला। हा। वो गाडी वेजा। मरगो तो मर जा, काई दुसरे में साजारी चले। ए, बेंडो, असी छई बाई है, मारी तांडरी घणी भारी। सोने सरीकी जो हमर छोरी। कसे वळा है छोरे, गंधारी जो कोणीच रे। वासनारी जो। पावडर लगावेन पावडर। हे बाजारे मा जान तू तो गड़का करे। 800 रुपयेती 14 कोटीरो आनंद युग घडरो तो मा। हा। जना मारे कने काई कोनी वेतो। हा। जना इच्छा ही जना तोन घडो, तोन घडे साथी। एक पासवर्ड कम करी दो और काला में। अरे, मारे नाभि कमलेती ब्रह्मेन जन्म दिनो छो, डाये भुजाती भगवान विष्णुन जन्म दिनो छो। ये केन केन दिनी पूछने। ये काई दिन जाए? आओ। चित्तो पड़ी जो कोने। हाँ। ये खाय पेन कीदो, काई काई खाव बनाए। हाँ? हाँ। खाय पेन किदी के तो आंबा खाऊं काई। हाँ, हाँ। आमली खाऊं काई। वाह, वाह, वाह। खाटो मीठो मांगे, तोन काई कस? नानक्या सिजावर कू खाऊं काई करून केरी ती म्हणून। काई केरी ती? नानक्या सिजावर सुक लिंडी खाऊं। मोहन, आओ। तमारी छोरी छो। आओ। तू हनु कतो कू? पण वात केर हमारी रकानी काई, हम आंगेर बागले में करता, धारे बागले में करता, वो दोनों। पक्का। देख बा मोहन, आओ। म वळा लाईचू। तू भनोईची हमारो। हाव। हा। मन बगर मुच्चेरो केरीच। अन तो हिजराई केरीच बाप, काय म करम फुटको मारो। कोण कती देना के को? का? तू बाहेर आची का? ए? तू काय देख, हा? तू मार सामू वाते कर केरो छू तो मोहन। हा, हा। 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 मोहन। आओ। तार डोकरी तो असबुड वेगीस। बोल मत करे, मार देवेर सरी लक्ष्मी जो करे। वो आईज रे तार घर पडो बेटा। का वळाय बच वतर रकाडेर ती? पण तारो पडकाने करे हमारो हाल कर दे। वो ना, अबे ये दाडू काई करेच, घरेम रेरो। वो हमारा यकीन करतो है कि कोदरी सरी सरी। ये डोकरीन घरेम न रेणो। डोकरीन मत, मत। सामळ रे, ये वया से ही घरेम छिचा पर नाती पोते से देखते बेट रखियो चुका। पण अतरा जागे नगान कोण खाव? हा। अरे भाई, दाल बाटी कुतरा खान ब्याह सरकी यारी छे। ये सारी पावड़े पाणी चाकती एंट्री पर घर में से तो खाई है तो जी। हाव, तारे मुंडाग चालय कॅमेरा, दाळेम घालल आंबरा। 15-15 मिनिटारो टाइम रिये। हा। वंदरा बला तो सही, कत्त तर जाऊ तू, परत तर जाऊ। ए, काई जो है? इराकत है, इराकत है। मोर लार ये का की का हो? आओ। ये। ये नहीं, ये बंद कर मेरी जाए, इनो मुतली जाए। का रे? वो दाढ़ी दाढ़ी में तारो काई छे कर, एकादी पकड़ी गई चोरी जाए। हा, ये रे, सारू हुजरीन ज्यादा वेळ आहे। हनु मनोरंजन करो, थोडा हसाडो। हा। मर्दा पर बोले नाही चो काय? पण हसाडत रे हो। को हसाडत? हो काय रवाड रेस काय? जरा गदगोली चुटाड कर। वो तो सारी मन कुदी कुदरी। कन्नाई कर। आओ। एकच करा शरद। हा। 10 गावडी पर। 10 गावडी रे माई। येनो पर मग एक। हा। आणि येन एक लाईच होवे। हा का? अब जिती नाही घेतो, मग काय करा भाऊ? चारा भी खाय नाही, सामने।